जगदलपुर म निकाले गिस मतदाता जागरूकता कार्यक्रम के तहत दलपत सागर के करिन सफाई। एमा युवा मन ह बहुत ज्यादा उत्साह के साथ बढ़ चढ़ के लीन हिस्सा। जगदलपुर म जिला प्रशासन डहार ले मतदाता जागरूकता रैली अउ दलपत सागर सफाई अभियान के आयोजन करे गिस। मतदाता जागरूकता रैली म युवा मतदाता मन ला निर्वाचन नामावली में ज्यादा से ज्यादा संख्या में नाम जुड़वाए के अपील करे गिस। ए मौका म कलेक्टर विजय दयाराम ह किहिन कि नवा मतदाता मन ला अपन मताधिकार के उपयोग अनिवार्य रूप से करना चाही, तभी भारत के लोकतंत्र ह मजबूत हो पाही। उहें, दलपत सागर सफाई अभियान के रैली म शामिल युवा मन ला कलेक्टर ह किहिन कि पानी के जौन भी साधन हे, जल संसाधन हे, ओकर सफाई और संरक्षण करना हमन मन के खुदे के जिम्मेदारी हे, तभे नगर ह सुंदर रही। दलपत सागर सफाई अभियान के रैली ह सागर के सामने मैदान से शुरू होइस और नगर भ्रमण के पश्चात इहें परिसर म संपन्न होइस। ए कार्यक्रम म जिला पंचायत के सीईओ प्रकाश सर्वे, अपर कलेक्टर, नगर निगम आयुक्त, एसडीएम और जिला के अलग-अलग विभाग के अधिकारी कर्मचारी मन बहुत अधिक संख्या में शामिल होइन। संग संग आजीविका महाविद्यालय के प्रशिक्षार्थी छात्र मन घलो रैली में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।